भैया एक दूसरा के बहन लोग के खत्म भइल इंतजार। आँख फाड़ के देखा फूटा बाबा के दरबार। कर न सके जो पीर फकीर, तांत्रिक ओझा सोखा। खूटा बाबा गाड़ के खूटा, मुश्किल करे ले सोझा। सगरो देवी देवता हरदम रहे इनका मुट्ठी में। भूत प्रेत चुड़ैन डाकिन भागे बस एक चुटकी में। जय हो खूटा बाबा, जय हो खूटा बाबा, जय हो जय हो जय हो खूटा बाबा, जय हो खूटा बाबा की जय, खूटा बाबा की जय, खूटा बाबा की जय। चेला चंपक, इतना भीड़ काहे लगल बा हो? दुखियारी हमें बाबा आपके आशीर्वाद लेवे आयल बाड़े। समस्या का समाधान करी बाबा। अच्छा अच्छा, आई बारी बारी गाथा गाई लोग अपन। 3 साल पहले अपन लड़का के शादी हम कैली। जब से शादी कैली बाबा, तब से हमारे घरों ना हमारे पतोहिया के अपने लगे लेके सोता था अलगे। मैं लड़का कुछ बोला था नो तो मेरा हमारे घर के भगा देता। कौन उपाय करी बाबा कि लड़का लगे हमारे परिवार अपने लगे चले आए बाबा, कौन उपाय बताई। चल जा काशी, वही बार और समाधान। नारद घाट पे सास बहू के करा दियो स्नान। अवश्य बाद लौटला के दोनों में ऐसन होखी रार, खुद ही लगिया सूते संगे लेके अपन भता। खूटा बाबा की जय हो, जय हो, खूटा बाबा की जय हो, खूटा बाबा की जय हो। बाबा भैया हमार लड़कवा के पढ़े लिखे मन ना लगेला। जब देखा तब घूमर करेला, घरे के कामों काज ना करेला, दिन भर गायब रहेला। राती के सूते बदे आई, पुछला पे कुछो नहीं बतावेला। लइका के नेमुआ और संतरा के स्वाद लगल बा। माई ह 2 बच्चा के जेकरा प्यार में पागल बा। 2 लड़का के माइक से तैयार तू करत हुआ तो के कुछ लगत उकत ना हुआ, एकदम दिमाग तुम्हारा खराब हो गई लो। आए बाबा हमरे बच्चा का ख्याल करा बाबा, एकर कुछ उपाय करा बाबा, एकर मत्ती बुद्धि ठीक करा बाबा। हमरे लड़कवा के ओसे पीछे छोड़ा दे बाबा। बसीकरण के खींची जब बुध ग्रह के चुंबक,
बंदा चाटी गुरकी जब लइका हो जाई नपुंसक। अच्छा बाबा बताए तो के बड़ा बुरा फसावत हुआ तू। घबरा मत, कुछ न कर पगे बच्ची। तो के काटब जरूर। मिला बेटा तू रैया सबे कोरी हो जाई या दास घूम भइल बाजे कर ओकर होई सुनवाई। जय हो जय हो जय हो।